दादा हो दादा पूछो नहीं गौवा में बतैला हन जे घर बा ये नहीं केने तो हमर तो बुझाते न के केने घर बा केने नहीं के आवाज आई हमर तो समझे में नहीं खे आवत के करले पूछी कोई तो लौक तो नहीं खे हन बा हो आय समधिया नहीं आइल बनी कोई देखबो करी तो का कही का ना कपड़ा पे ओढ़ लेते नहीं ना तो कोई से तो बाहर उघार के चलत ये गोतिया दे आती सके के करे के हुए आई हो ना पाहुन जी प्रणाम प्रणाम मम्मी जी। खुश रहे पाहुन जी क्या करे आज लड़का भई का नहीं कस तबे नु आवे के पड़ता का करब चली पाहुन जी चली चली सब ये करम किस्मत के दोष ह रौरा में का बा जोन रौरा करम कमाई कइले बानी रौरा सामने आइल बाटे ए पाहुन काहे ताना मेहना मारत ना मारे लगनी ताना मेहना के बात नहीं खे एगो हमारो सास बड़ी आज तक यानी कि 60-65 वर्ष के हो गई आज तक लुगा पे लुगा जन बा कपार से बहरी ना आइल कपारे पर रह एगो रौरा बानी एगो महाराज का करी पाहुन जाए दी मार लियो मौका आइल बरा ताना मेहना मार के सामने मारत गोटिया पजदार है कि हमर हिस्सा ले लेबनी रौरा एकदम मौका मारम हम तो ऐसे काहे कहत नहीं बताई आज तुम वहां से पैदल है नी हां हाँ 5 रुपया दे देनी ही हो जले मोड़ा बाप के नहीं महाराज ने कि निया पैदल कि भाई बस चलबे गल बहुत कहना को नहीं है ए पाहुन पैसा कौड़ी ना रहे यही के चलते बुचिया के एगो लुगा किन ले बानी यही में मार मिठाई कइले बानी पतुआ पाग ले बानी आधा अच्छा अच्छा चली जब जवानी में रंग पर तो बुढ़ापा में यही हाल होला पाहुन ऐसे काहे बोलता ना रहुरा काहे महाराज बोले जाए हम काहे रहुरा के बोले जाए चलिए और सब बताई कैसे जिंदगी कटता कैसे बानी रहुरा और सही जिंदगी कटता बूढ़े पुरानिया के पूछता जी रहुरा दुआरा पे एगो बोर के पेड़ है पूरा मोटा हन वो बा कि गिर गई ना बा बहुत पेड़ विशाल रहे जो बगुन है हमनी के बारात में नो बहुत पेड़ विशाल रहे हां एम पाहुन चली का कल जाओ तनी आई झोरवा ले लेती तो बड़ी होई धमा से दी भारी लागता का मार ले लेकर में हां देख महाराज करावता ये महाराज आराम से चल चल जाई का करम बेटी के मोहे धोए आवतानी लइका नहीं खे लइका बा अरे लइका रही तो आज हे दशा हमार भई रही तो भगवान से रोवातानी जाने चुप रही का करो लइका दे देले रहत तो हमारे मुंहवा उजियार हो जाई चली जितना सबर उतना हम करता नहीं गलती सही हुई हमरा के माफ करब ए पाहुन लेकिन औरो गांव बहुते बड़ है हां सब जात माने गांव में हां 14 पार्टी के गांव है आई कोई न मेहरारू के फेरा में ना रहनी मा चली है आई इहन टोला महला के देखियन त कहन जते आइल भी हम कर ससुई बचियो ए बचिया रानी कहां बाड़ू हो आव आवली हे मामालीन तो बैठिए जे पानी में व्यवस्था करो दे नो ठीक बापा हो का करबो सब कोई के गोतिया पट्टीदार वैसा ने होले ए बचियो नीलू खोला तनी मारी घोसरा बाटी अकेलिया को जाबो अकेलियो ना लौकत रहू हो माई बुचिया रही करे जावा बुचिया पटता ओ रानिया माई नया करता मेरे ससुरावा अमहुरवा लगता हो माई
अम्मा के दवाइया नहीं खुले ले माई ले ले मैंने झोरावा में मारे वाला झोरावा में दवाइया का होता है जा हमरा घर में? ऐसे कहीं बोला था नहीं पूछी का जी होता? बचिया अपना घर के पता हमारे घर में आई। ठीक है ना बोला तड़ी ये निकर कुल चारों ले दुख विपत अथ भइल बताई जी का का जी कर तड़ी हमार माई ना आवत रहे तेरे कहत रही थारा घर से कोई नहीं खावत कोई नहीं खावत बीपल नहीं के कहला ही नहीं के कहले रही आवे के आज रे राम जे हमरा घर में रही उहे लोग आई दीदी जी बचिया ना ए बचिया बचिया तू हमरा बेटी निहन ए हमर भौजी साथ हटवा। काहे ऐसे ऐसे कहत कहत रही जी हमार माई में पिलुआ नहीं खेनु पड़ल और माई पूरा बीमारी लेके आइल बड़े हमनियो के बीमारी हमर भौजी के बीमार करी हन। देखी बुच्ची जी ए तो नो एथी ना कल जाला जन्नी नु सब तोरा के घर से पता तीज है त्योहार मंगाइल ई थोड़ी कहला तोर माई आके इधर आओ। ई कहला कि माई के बुला ले माई के बुला के रख काहे खाती आइली काय आइल बाजी ये निता बुची तनी देखियो नहीं रहुआ कहां कहल बा ओइ में ले ले बता कुछ बा आधा कोई पूजा जौन आइल बा निकाल गांव में बच्चा आधा किलो ले ले बनी भतुआ पाग है उतारे के लूगा ले ले बनी पाहुन के एगो काछा गंजी एगो मछली ले ले बनी बस हाँ, दे लो तो जा ऐसे जा नहीं ना। कहता नहीं बुच्ची जी जा कहा माई तो हमार ले। चल जा जा हो तारा ना, के माई। और नजर देख लेनी नो हम यही से खुश बनी और देख लू जा जाता भेजो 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 ए निता बुची आई आवता नी ए भेजा और लोग के यही ते तरी माई। बोले ली सो जाए तो भाई हमरो सुने के आदत बाटे बाबूजी ना रहन तब तो हमरा के कोई बोली देत रहन नहीं और मैं हम कुछ बोलत रही कोई के इ त हमर ससुराल इ त हमर सब कोई अपन बाटे तो ही तो कहलू ना अपन आदमी के बात के दिल पना लेवे के चाही माई तू आ गइली सुरा के देख लेनी ना त हमरा लागता कि हमर सारा दुख दूर भाग गई तोरे चिंता रहत रही कि हमर माई ओजी अकेले कैसे होई कैसे ना होके बचिया मिल मिला के रहिए कबो गोतनी ले ऊंचा आवाज में मत बोलिए ननद के माई, जवाब इतना- मत दिया रानी हमर ना माई तोर दिल संस्कार है इतना गंदा नहीं के तोर संस्कार पर हम एकदम अमल करना जैसे जैसे तू कहले बड़ी हम वैसे ही रही ना हम कोई के बात के लेके ना चली ना कैसे कि हमरा पता बटे तू ही तो कहत रहो ना जेकर दुनिया में बाप ना होखेला जेकर दुनिया में ताकत नहीं के होकर बोले के हक नहीं के ए से हम ना कुछ बोली ना हम चुप रही ना माई तू चलो हमरा रूम में चलो चलो रानी चल बाप रे बाप मंगले रही नीमन दाल कैसन दाल लिया के यहाँ के रख देहनी हां रुपया लागल होता ने आ खराब दाल लिया के भर देहन घर में ई मोर से तो एकदम हम परेशान हो गई बानी अली निमन निमन बत्ती आवे के चाहता कहता ना मीठा लागता दलिया मीठा लागता टे करेज लागता टे तो के जन कहिया लिया के बैठल बिया के जन कहिया ले जाई नहीं जाई के नामे निकले अपना घर काने बाड़ू हो हैं कहां बाड़ू घरे में ना गेला के हमेशा हेराइए काने बैठे हैं खोजत रही हट ना हट हट का हो गइल जी हट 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 का हो गइल जी तब देखे बुझाते राणा मुस्माते घर में बिया घर में घुसा होता लोग हैं जी आवे के नाम लिखी लेत रही जाए के नाम लिखी ले तो ये परछाई पड़ी है बाल बच्चा ना हुई तो कबूल लोग की बाल बच्चा काहे नहीं कहो जी सब सब बोली हम तो पहले रही को कन्हैया ले कोई आउत के हम पता के रान मुस्माता के घर में बैठ जाई हम तो जी आइले ये मानी एक तो दामा के रोगी बिया घीन बरता जी अपने घर में पलंग पर बैठी समझिए ले लो हां नीक चाहे बेकार हो ना तिले हम यही तो से सोचने की मुने बड़की बेल पूछनी है कि बड़की में हंसी से बात कति बब्बा जल्दी जो घर में पर गंगाजल छीके जाकर छुटनी है यही ले तेरी बाबा हमारी घर में थे रहती आई छी जल ओले रहे दा अपना घर लेके घुस देती रोती कति ए पागल के हो नई खे बाल बच्चा हमारा तो ना लागल हम तो तेरा बनी के रहुआ गोई रही लियावे ओकरा माई के जी लियाए ना गुने कोई नहीं तो कने खैनी ले खाती हां पहले भेटा गुने अगल ही कुसुरे हम कहने कि जोन करम किस्मत में था लिखल है जो करम कमाई कोई बड़ पावो तारू है पर हाँ, ये काम तब काहे का? से बोलत नहीं सामने जवान बेटा मर गई मर्द मर गई ई ताकत लिया बिटू इनकर कोनो मौते नहीं खेयाव जवानी में पान खात रही खा पान हम ना खैबू हैं कैसे कोई का जेलवा ए हुआ देखिए पता हमारा सब पता बा हमारा हां लटगा रहे में बड़ी तो पता रोमे न पड़ी आई कैसन डाल लिया दलवानी जी आए दादा और ये नीमन तारा ना बनी बुझाई बनवा। ना ये तारा बुझाई करिया लड़की होखे हम पुलिस मार तो गोर लगी नु हां हां तो उहे हाल बा ओरिजिनल बा तारा ये छीटा बाटे तारा बुझाते तुझे अंदर के खराब बाटे खराब नहीं खे ई भूजल का दलिया का जी
अरे खेत रहर वाला हो, खेत के चलानी ना हो। देसीला मावा देसीला 3 महीने के दलतालो के तो खरे बड़ो चाउमीन बर्गर तो कहां से जंगलिया खाली ये कौन दाल हो? तू चलानी है 4 महीने के अच्छा फ्रेश बनी लेकिन सवाद दे सर ऐसे बच्चा तो कोई लो तू दो भाई। बबुआ जी के समझ में नहीं थे आवत भेन दे कि रान मुसमत कबले घर में बैठी बताई रोवे। छोना तोरा तारी से बात नहीं करेगा। ए दुल्हन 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 से ना कहिए बबुआ जी। ए बबुआ जी हाँ यहाँ के तो लागत है कि बुढ़ियो घरे में रहती है आ इहो के घरे में आय का भाभी घर में छोड़ के निकले के मन नहीं करत आ कहनी राम सास कहिए जाएंगी आय हमारी वाली तो एक दो दिन रुकी नहीं। हां तो बेटा बनाई वो बेटा बन के घर में रही। हैं कैसे बन मुर्गी लेकर भगाता। अरे ससुरा घर जैसा तोहनी के ये बताओ तोरा 3 साल बिया पहले हो गेलू बाल बच्चे कहानी का है हमारे जर्नलिस्ट को बुझलिस कुछ कहानी के भइले का है हमरा का पता बा कहानी। तो सास का बिया एक तो दामा टीवी के रोगी बिया एक तो मुस्मात बिया मुस्मात के घर में घुसावे के ना जाएंगे हैं आ तोहनी के मम्मी जी कह के एकदम सेवई खाई हई खाई चमच के खियाओ तो खियाओ सो अरे तो भैया हमारा के का पता बाटे हम हमरे सास हई हमरे भगा दी इहा के कहत निक लागी ई बतिया रउआ हम कही कोई बात ही रउआ कही बतिया तो का करियो करो भगा दी। भगावे के नहीं खे प्रेम से कह कह दी हमरा के हित गन ढेर ना रहे भौजी के माई बाबू ना आवे ना जा हैं देखियो जब सामान घर में के ना छो ठीक बा उ सब के पता बा रोवे से गाड़ी से जरा आंगना में नो आंगना में कोनो बरकत ना होला। मैं बरकत आई बे 2-4 दिन खातिर मैं बरकत ले जाई उहे ना एकरा कहत मेहरारू का बुझा त तन कियो तो हमरा के हाला मत कर का करे के बा बताओ जा। बियाह से समझा के कहनी हमरा घर हित गन हत्ता दी ना रहे आज पकड़वा दी गाड़ी हां हाँ। आज करवा दी हंस के बढ़िया से हां बढ़िया से दू चार हमनी के पन्ना नाम ना आवे के चाहिए। वही से तो हम वैसन फील ना होके देनी है ना। हाँ, बढ़िया से तो निमने से बताओ अब कौन हाँ, तो सास हाँ, है। अच्छा ई बताई रउआ कि हम 5 किलो मिठाई रउवे से न मंगवा के सन पपड़ी बटवैली हम अपन इज्जत खातिर मरत नहीं ओसब हमनी के नहीं सोचत खस ऐसे इज्जत लेबे के अब तारे घर गांव लेखा नहीं खस के बात उहे नहीं जतिया ढाकत नी तेरा मौगी का टिकटिकी लागतिया के हमर माई के ऐसे बोलताड़ी हमर गोतिनिया होइसे बोलताड़ी हम इज्जत बचावे इज्जत खातिर मरी ठीक नो शांति मन से कोई जानो ना पता ना लो कोई के आराम से जैसे आइल बड़ी वैसे आराम से भेजो आ कह रोए गावे के ना ठीक बा। सीधे कहा ना घर में चल, घर में रुआ गावे चली ना मम्मी जरा तीर्थ धाम कराए सीधे बात। ठीक है बात हम जाके हाँ। कह देते ना। ठीक बा बुढ़िया मरियो जैते ओजी के घरवा खाली हो जाई ताकि इनकर मौगी के न होई त बेच हो ये जाई बुझा ये ए बोली तो सुन ना इतना के तू चल घर दीजिए खिया दीजिए बाप ले काजी अब वैसा भी नहीं खींचा हां ना देले ना जी बबुआ जी ना ना ऐसा को काम ना करे ना जा बेटी कर देखो जाई प्यार से समझाई ठीक बा ऐ सब खराब नहीं का का दूसरे रख दे के ना हां हां तारा का एथी मिली का घर घंट का मिली रान मुसमात के तो हमनी के तो एकदम में दुनु पे कितना लेबे के ना जी हम काम हमनी के देबो ना केहू करी के दी अरे तो देवे का बा हाँ। ले जा बेच दियो कैसे ले जा तू लिखे हुए कि हमार सास रही हम बात हम लोग घरी एकरा में बिना बबुआ के हाथ बाटे बिना बबुआ के हक बाटे ओकर परिवार हुई जानो अपन वहां के जाने तो ठीक है तो ओहे उहे जानो सब कुछ नहीं जानो सुनी अतन जाल पटाक के कह दिन तो ओकरा के बैठावे के बैठाए कह दी ओकर 60 घाट हो गइल त जाई कौन है ए भौजी अजी इनके दू गो अंडा लिया दी अंडा बनी बनी ना अंडा बार बार कह दे तुम दुकानी पर अंडा मत खासो अंडा मत तोला पर मुर्गी के अंडा बेचे त सब भले 20 रुपया के तो महंगे पड़ता उहे 5 गोला के खासो होई सब मत खासो 5 गो अंडे में के करा खियाई के खाइए के जाई उहे 5 में 10 गो आई जाई खासा लाफा छुट्टी में मैं पैसा उड़ियाव कमाए के नहीं खेनो जब कमाए के पड़ू त आँखी के बत्ती बोरे लगी सारी झमका के चलता उनो आए जब मौत कमात आँखी में किची फेंकता आई गना फरमाइश से भुलाइल बाटे ए बच्चिया पाहुन निमन रहे नी ना हाँ माई सब भी बढ़िया चलेला तू देखत नहीं खू हमर तो किते काम होता नहीं मनी डांटल बोला समझावल तो तो बच्चिया जाए तो पाहुन बोलब काहे कुछ करम गुस्सा इहा जान इहे घर बच्चे तारा अपन बा जनलू तिरपाल दीवा दे रहू कौन से पहले में दूर लगावा के चुवत रहे तो चाचा रे तारा कहानी तो चाची गाड़ी देवे लगल तो फिर जाके हम बुढ़ऊ नहीं खान राम बिला सुहे जाके छवाइल चाहे ठीक पहले बार तो बुनी पानी के दिन में बड़ी गिंजना हो जाला बूढ़ी पानी में कहते तो देवालिया ढाई जाई तो वही पे पनिए कुल गिरत रहे जान जा रानी हमार एक जोन पटिया घर हम रखले बड़े बिछवा दे तो ठीक नहीं रही आज से बिछारे पाहुन देखी मैं आराम से अरे पाहुन
पाहुन जी तो तबीयत ठीक हुआ कुछ? ठीक बा पाहुन जी, कहीं सर समाचार जाए अब हमरा के पहुंचा देती गड़िया धरा के पाहुन जी तो ठीक रहे। भाई दो चार दिन और रहूं ना ओकरा बाद ए बचिया बताओ जो घर में ताला मार के आई बने हां अपन घर द्वार ऐथी अकेले के केवाड़ी बा चल मार जा। के तोड़ दिए सन जवने बतावने चल जाई जना लोग गांव निमन होइला जानते बड़ू नतिया कुल पे बाहर भाई फसल बतावा 5 कट्ठा रो पोजे बाड़ू के काटे आय कहो तो इंता के जन 5 कट्ठा बा छो तो कोई के दे दे बन बस कर दे तू झूठो के रखले बाड़ू खाए पिए ना बचियो ओकर कहले बने उ जोधा बो के कहने न तो कटवा लियो जोधा बो कटवा लियो। कह दी है ना कि पूरा पहले जब मैं पूरा ले लियो धनवा ले लिए ते अभी तक से बात उतना भई रही सब चले के फिर गाड़ियों ना मिलेली सना जी का से ई कैसे कहता नहीं जो अपना घर पे कार हमरा भाई के भेजे के और भेजे के ना तो तू नहीं जाना सब बतिया जानते ना बड़ू चले गाड़ी ना मिली सब ठीक है कहा तनी गाड़ी ना मिले सा लेकिन हम जाता नहीं कैसे तो काला जेकरा ना माथ मालिक ना रहला ओकरा कोई ना रहला भगवान आंख मुद देवेला। जाते मैं यहाँ के बात को बुरा मत मानिए आवाज ये से यहाँ कुछ कहे ना तो एकदम दिल पर लग जाला ना बचियो हम यहाँ के बात को पूरा तोरे ना माने चल झोरा निकालो कहां बा? हम जो जय माई के एगो लुगा चुना ना दिया जे से ही चल जे मैवा अब हमार तो दिया ना जाई ओनिए गाड़ी बाजार उजार बा पड़ी दिया जाई फिर गाड़ी ना मिली असन के लेके जाई पहुंचावे खातिर हम बने तो हम आज तो काल मैं लेके जा सकत हमरा के बाजार लेके चले माई अब के तो 2-3 दिन भइल ना तू नहीं सब बतिया जानते बाड़ू तब वो जानता कि या तो कइले बालू अपना आदमी लिखो ना मतलब हमारे माई के पेटवा जी भारी बोल बटूरवा कहता नहीं अपना आदमी नहीं खाना अरे एकरे पेटवा एगो ढेर खाता के एकरे पेटवा में ढेर खाए के पिए के बात नहीं बचिया बोले थी ले पाहुन कैसे नाम मुंह लगावले आखिर बताई मम्मी हम कहत नहीं अभी हम अपना पने की ना हमारा जाए दी पाहुन का करे का भौजी एकरा कोई ना रहला ओकरा के खाना उना खइली? हां ले जाता नहीं गाड़ी पकड़वा देता की देखी बड़का पाहुन खा ले हाँ खाना हो गइल। ई बुर्बक हो जानता नी एकरा कुछ ना बुझाइल कहे में शर्मात आई देखी का बात ई जाई बानू आज पूर्णिमा आज के डेट में माई डेट पे नो वही से कहा था कि मैंने मान पता रखा जी और याद दो जा फिर 2 दिन के बाद फिर आ जाई ना पाहुन त ना थोड़े ना के अपना घर ले उबारो बतरा ना तो ये बबुए लिया के आ जाई कोई दिक्कत नहीं के कहा था हम चल जाए पाहुन जी ऐसा कोनो बात नहीं के चिंता मत करी ना तो वो बात नहीं करो बूढ़ पुरानी बांध दो तो हनु करना लियावा बचिया झोरा हम लियावा लुगा फटक हमरा कोनो जरूरत नहीं के लिया ना ना ले ली पूरा बाकी बुरा मत माना बात कही पूरा नहीं के यही बच्चे के लेके कहा था तब तक कहे के ना पड़े ना ए पाहुन पूरा का माने कि बा हमर भगवान दिन दशा खराब कर हाँ दे वो आदमी तो का काहे ना कहल जाओ करे होनी के मिटा सकेला ई तो बताई जब भगवान चाचा हो काई दे एथी कर दे सुनो लाओ ना चाचा लो मोटरसाइकिल मांग के यहाँ के छोड़ दे चली ले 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 छोड़ अरे हइये तो मिलते ना रहे गाड़ी पे हम गिर और जाए का पार फाट उठ जाए आ ठीक है टेम्पू रिजर्व करवा दे वो एगो कलंक के होई चल चल टेम्पू रिजर्व को के यहाँ भेजबो जा चल चले हम चपालावा चपला पहन चले नमस्कार प्रणाम हमारे किरण सिंह हमने के अपन टीम में हमने के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिया तो लाइक शेयर कमेंट करो तरह वैसे के साथ ही विदाई अगले वीडियो में मिलेंगे।